आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में पलीकार ऐं जरवार प्यार साथी हिकु नई कहाणी खणी तव्हांजी ख़िदत में हाज़ुरु आहियूं अॼु हिन कहाणीअ जो वनुवानु आहे त टोकरीअ में पाणी त हलूं था पंज जे अॾु किसे तरफ़ तत हिकु भेरे जी ॻाल्हि आहे त कंहिं बादशाह खे ईमानदार वज़ीर जी घुरिज हुई हिन गच माण्हुनि मां ॿ क़ाबिल माण्हू चूंडिया ऐं संदन ईमानदारी जी आदमाश वठणु चाही बादिशाह ॿिन्ही खे हुकुम ॾिनो त सुभाणे सुबुह खां शाम ताईं फिराणे खूह तां पाणी जा ॾोल भरे हौज़ में रखियल ॿिनि टोकिरियुनि में विझंदा रहो मां ॿिन्ही जो कमु शाम जो अची पाण ॾिसंदसि बादिशाह खे हुकुम ॾेई रवानो कयो रवान। कमु शुरू कयाऊं त मंझान हिकु ॿिए खे बादशाह कहिड़ो वाया त हुकुमु ॾिसियो आहे हिन मां में पाणी त विझूं तॾहिं यकदमि समूरो वियो वञे तंहिं खां सवाइ बादशाह खे ख़बर बि कीअं पवंदी त असां केतिरा ढोल पाणी जा विधा उन करे मां त वञा थो शाम जो वरी ईंदसि जॾहिं त ॿिए चयसि त असांजो फ़र्ज़ु जेको असांजे मालिक चयो आहे कमु सजायो आहे या अजायो सो हू पाण ॼाणे तंहिं करे तोखे वञिणो हुजे त भली वञु बाक़ी मां पंहिंजो सोंपियल कमु कंदो रहंदुसि शाम थी त बादशाह जे अचण खां थोरो अॻु में घोसड़ू टोटी बि अची कमु ते बीठो बादशाह ॿिन्ही खे कमु में मशगूलु ॾिठो मगर जेको कूड़ो हो सो बि ॾाढो तो डी कम किया कम करे करे थक जी कर मगर बो जो ईमानदार हो सो पैं कम के लगातार लगो रो बादशाह फिरी पैं बागीचे में वो जिते हुन, सही तो बटाकी फकत चार पज डोल पानी विधा हुआ बाकी बे बरबर सजो डी क्या है बादशाह जो धार धार नालू ठारे छाही जैमां विधल पानी बाग जे जुदा जुदा बार में थे वो उन रीत बादशाह परखे वरतो ई तो ईमानदार केड़ो आ कूड़ो बटाखी के तो पानी बिन्हीं डोलन में उन बनिन में वो पे उत बादशाह अलग अलग बनी डिठी तो कैं बनी में कैं बारी में केतरो पानी हो बादशाह पोए ईमानदार आदमी के पैं वधीर मुकर बाग रगो इनाम तौर तो धिनाई छाकाणि त उन बाग़ में हुन पंहिंजे सचाई जी साख ॾिनी हुई सॼो उमेदु आहे त अॼु ई कहाणी हिकु किसो तव्हांखे सम्झि में अची वियो हूंदो वधीक वीडियो जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब